महिलन के बात करी है प्रियंका जी बिहार में, हमन के सम्मान खातिर कांग्रेस मैदान में। महिलन के बात करी है प्रियंका जी बिहार में, हमन के सम्मान खातिर कांग्रेस मैदान में। अब की बिहार में तू फिट नहीं बाड़ा, सर के नाम को तू चिट कइल बाड़ा, चिट कइल बाड़ा। अधिकार चोर तू जल्दी से वापस जा, ए हो मोदी जी जल्दी से वापस जा। अब चली ना, अब की चली ना, अब की चली ना।